यहाँ से जो ना वो आपको वो बाउंड्री मैंने दिखाया है ना, उधर से हमारे को देनी है जमीन। अच्छा, मेरे को 26 एकड़ जमीन लेनी है यहाँ पे। यहाँ पे मैं आपको पूरा करके दूंगा। पर जल्दी जल्दी देखो। अच्छा, विषय तो कोई नहीं है। वो हमारा मसला है। वो हम जाने, हमारा मसला है। सही है, मुझे तेरे को जमीन तेरे को ओके मिलेगी। चलो, सही है, मुझे जमीन विजिट करो। जल्दी करा ते सही है। How. मतलब ॾाॾे वारा बची ने तने ख़बर मां सही है। हिन न इहा ॻाल्हि न करे नथी। हिन उर्दू वारे कहिड़ी ख़बर है? वो सामने जो जमीन है ना, वो सारी हमारी नहीं है। हमारी से यहाँ से देखे, फिर वहां से चल के देखते हैं। लगा पड़ा है सामने सामने। सही है, मुझे दिखा के आप थोड़ा सा शाम को घुमा के क्लियर करके दो। वो तुम्हारा मसला है, हमारे को जल्दी देखो, हम जाना है दावत पे। ये ॾाॾे ज़मीन भाव करण लाइ छो इन भाव हिते बीठा वई ॾाॾे भाई। यहाँ से जो ये है ना, ये छोड़ो, आपको मेहनत करानी होगी, सही है? ये सफाई करानी होगी, ये जंगल है ना, दहिया, ये सारी निकालनी होगी, फिर ये जमीन अच्छी है। इधर कोस्तान में अच्छी जमीन है। ओ ॾाॾा, ॾाॾा, तूं सुतो पियो आहीं? हा। हिते लाइ उहो ज़मीन बसि ईअं ॾेखारी न। हा। ज़मीन पोइ ॾेखारी, शौकली लाइ छो तो तव्हां जी ज़मीन। ज़मीन? हा, तूं सुतो पियो हिते, ख़बर पवे कोन, तूं हिते सुतो पियो, ज़मीन पोइ पाण ॾेखारी न ॾाॾा तुम्हारी। केरु पियो ॾेखारे? ए शौकली वारा। किथे? ए गांव ते बीठा ने। कावड़ न कर, ॾिसेनि तो। ए हलो। मतां घुमण आया हुजनि पोइ। ए पार्टी वारा का पेंशन वारा हमरा बीठा हुन सी। हा। हा। बीह जादो किरे। हम। उथारे। हजरत, आपका जमीन बिल्कुल पसंद है। जिम्मेदारी भाई को होगा। सही है। परमिट इसको साथ करना है, सिक्योरिटी ये छोड़ेगा, सारा काम उसका होगा। बिल्कुल, इसको ही जिम्मेदारी देंगे। हाँ। हाँ। जो ही 5 रुपए जो आपका टोकन हो, वो भाई को देना। सही है। ये सारे एग्रीमेंट के पास होगा, दूसरे को जमीन नहीं है। बिल्कुल सही है। वो भाई उसका जमीन है, इसका है उसका, और जो ही बंदे आपके साथ आएगा ना, उसको तो बोलना। हिकिड़ो मिंट, हिकिड़ो मिंट, सब्र कर। कहिड़ियूं पिया ख़बरूं करियो? ज़मीन तो हिकिड़ो। ज़मीन त खपाई यार। हा। ज़मीन खपाई तो पावारी। ज़मीन तो खपाए? How. कई? ये पांजी जेकी है। हे पाणी वारी? How. तूं तो खपाए? How, आखुर खपाईंदा। हैं? How. कंहिं पुछो? पुछणो केॾा आहे, जेतिरो हिसो तुंहिंजो तेतिरो असांजो आहे। हैं? How. हे तो वठे, हे तो वठे। वठण वारो हे वा। हे वा। How. तूं केरु मुझसे? मैं पार्टी वाला हूँ, जमीन लेने आया हूँ। हे उर्दू में तो ॻाल्हाए। हे सिंधी सम्झे ई कोन थो। ॻाल्हि ॿुधाई, शराफ़त मां हे असांजो कोस्तान छॾियो, ठीकु आहे? असीं आयल महिमान जी बेइज़ती कोन कयूं। हिन ज़मीन तां जे हेॾ को पथरो खयो आहे त कबरूं बि हिते ठाहींदोसि, टोटल जेके बीठा आहियो, मूंखे बि राज था सुञाणनि। दादा। क्या बोलता है यार ये? आस्ते ॻाल्हाए। दादा, ॻाल्हि ॿुध, जेतिरो तुंहिंजो हक़ तेतिरो असांजो बि हक़ आहे। ज़मीन पंहिंजी हिक जेतिरी आहे। तूं ईअं न ॻाल्हाए तेज़, असांजी पार्टी वारे सुबुह जो हिते तुंहिंजा धराड़ा चवंदा, अंब टंगे मां भञंदोसीं। तूं भञंदे? How. हे बुज तो पंहिंजा पटाए मांग ना। मारे छॾ ना कोई छॾ, ज़मीन अॻियां विकिणंदो। बाबा। हाओ। दुश्मनियूं अवां अॻे मथे अलाई क्यों आहिनि? अब हाणे पाण विकिणूं, दुनिया जहिड़ा थियूं, सॼो दुनिया। शराफ़त मां चवां थो न कॾां वठी निकर त सभु बेस्ता छॾंदा। दादा, तोखे हिसो मिली वेंदो। हाओ। निकर बस का। दादा, विकिणणी आहे न, भुख था मरूं, का शइ कान्हे ग़रीब। हे छो, हे सभु भाई वारनि छो? हे आखुर भाई वारा, हिन जो हिसो कोन्हे थियो अॻे। अॻे कीअं? इन पंहिंजी माई खांदासीं, ॿियो कॾहिं हलंदासीं? न। इन माई हिसो हिकिड़ी खांदासीं। हेॾे हेॾे वेझो थियो, वेझो। अव्हां जो हिसो कीअं आहे? इहो पार्टी वठी आयो त पार्टी वठी आयो। सौदो थो कराए। पार्टी त वठी आयो, ॻाल्हि मां सम्झ में आई। हिसो मुंहिंजी ज़मीन में तुंहिंजो कीअं आहे, मेवे जो कीअं आहे, हिन जो? मुंहिंजो आहे, मुंहिंजो हे सौट, हे मुंहिंजो सौट। पंहिंजो आहे। हाओ। न, अव्हां जेके ॿूरे वारियूं ज़मीनूं विकियूं ते मां असां छो ॾिनो आहे? तीनी तो घुरिया मां तां। छो घुरे? तूं घुरिया न मुंहिंजो तूं हिसो। अखियूं मां अंधो आहीं? तो चयो त मुंहिंजो हिसो आहे। हिसो मुंहिंजो हुओ। हिन मुंहिंजो आहे, मुंहिंजो सौट। शौकत, तूं मुंहिंजो नंढो भाउ आहीं। दादा, ॻाल्हि। पहिरियां ॿुध मुंहिंजी ॻाल्हि। हा, ॿुध ॿुध। हिन सॼा संदान जागीर विकिया, पाण चांहि बि कोन पीआरियऊं। न, मेवे जी मां हिसाब कोन्हे। हे जोशीअ घणियूं ज़मीनूं विकियूं, तोखे छो न आई? तोखे पाण ज़मीन में सॼा राज भाईवार करे छॾिया न। ॻाल्हि ॿुध, हे आया न जूसी बशको वठी आया न पार्टी, इहे सौदो था कराइनि। असांखे कमीशन खपंदी, ज़मीन तोखे पैसा मिलंदा शौकत खे। پوء شوڪت توکي پتي ڏئي يا نه ڏئي، جيڪر تون هوندين مالڪ ته توکي پتي ملندي، جي مالڪ نه هوندين ته تو ڌڪي ٻاهر ڪڍي ڇڏيندا. اسان جي پارٽيء سان وڌيڪ نه ڳالهائج. دوستي ڳالهه ٻڌ. ها. مانجو مٿو نه ڦير متان هتان هيٺ نه اڇلي ڇڏينء. لاش به ڪونه ملندو. بابا جي تون 5 اربع وٺندين ته محبت وٺندين. توکي تو جو حصو ملي ٿو ٻيو ڇلا ٿو تون غصو ڪرين ڏاڏا. توکي پوء حق ملي توکي دم ڇڏيندو. تون ڳالهه ٻڌ. دل واري پاسي به مان هلڪو هلڪو سور پيو آهي. آء مريجي پيس ڳچيء ۾ ئي. دفع ٿي. دفع ٿي، دفع ٿي. نڪر. اي ايسا نڪر. هلو، نڪل جاؤ.